बाकी लड़की ऐसा भैया कि अपने पियवा के पाके अपने कुंवर जी के पाके गदगद भैया चाहते कि प्रभु जी हे भीरगु बाबा हे को हमर के कमैछा माई हे विंध्याचली माई आज भरतिए न रहे तो का कहतरी बोलो बोलो सुहाग रात के दिन बाटे सुहाग रात वाला दिन बाटे वाह ओही रात के बात बाटे आज आज पहला मिलन बा आहा कलेजे में धक धक धड़कता लेकिन इतना हमरा राजा जी से पहले रात में प्यार हो गई बा कतना कि जब से हमरा मांग में सिंदूर डलले बानी तब से है शरीर हम अपना राजा जी के नाम कर देले बा। हे भगवान ए भगवान हे भीरगु बाबा ए बाबा हम चाहतनी कि आज की रात बिहान होइबे मत कर हाँ जितना हमारे राजा जी के दिल में प्रेम बा हाँ उतना हमरा ऊपर बिछा जाए तो कहतारी नु का हो कि आज हो पहिला मिलनवा ये बतिया के हाँ दोनों जानी अंजलि और पायल जी हाँ जी मानो जे कि रूम के चौकी हगोलू राजा बनौले बड़े बैठ जा पहले हाँ बैठ के कहो बैठ के सही बात आई रूम के गेट हो हाँ जी यानी किली ठोका दिया हाँ अब मन में सोचो भाव दो सही बात कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान तिवारी बाबा के गोड़ लगनी आज जैसन साउंड बनल बा हाँ जी जितना बार गोले बनी है जिला में हाँ एकरा पहले एको बार नहीं खे बनल सही बात आज तो दिल में रौरा जीत लेंगे सुनी सुनी भगवान गिर जाके काम में बेंजी तोड़ देवे के बैज अरे जन बिहान हो खेती अब बोला मुआ गेट पर बड़े तो भाव दस हाँ 10 खाली गाना होई तो मजा ना आई गाना में भाव होई तो मजा आई अरे कि आज राजा जी के कोरवे जवान हो खेती आज राजा जी के कोरवे जवान हो खेती आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा पिंटू भैया हमारे अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में राहुल भैया हो खेती हजारों हजारों रुपया का आशीर्वाद संजय यादव जी भी देनी पिंटू भैया देनी देखे जमुआ से हमारा अशोक यादव जी गांधी राय जी हैबतपुर भवानी सिंह जी हाँ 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 प्रतिपक्ष नेता राम गोविंद चौधरी के अशोक यादव जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद जय हो भैया के आशीर्वाद अशोक यादव जी विचार किया जाए मालिक हाँ जी कि ये जो लड़की है इधर भैया तनी हट न जाए
नाम लिखल बानो प्रमोद यादव जी प्रधान रंगापुर बैरिया, राजीव यादव जी जिला पंचायत सदस्य बानी। हाँ हाँ बेंजू टूटल तोड़ दे आज बेंजू छोड़े के नहीं खे। तू है न चले तो जात के मुआ दी है सब ना हो हम बानी चलत रहे गोलू भैया चलत रहे। लाहे लाहे सनी सिंह जी भैया आशीर्वाद दिले बानी श्रीपुर से। वाह कंजली तहार बियाह हो गइल तो तू कहतरू नारायण कि राजा जी के कोरवे में जवान होखे दी होखे दी अब बियाह दोसरा से होई तो तहार दीवाना का कही का कही तनी हेनियो भाई वालो का कही का कही होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल पजननी। अरे होई जाला जिंदगी बेकारे अरे होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल पजननी। आज राजा जी के कोरवे में जवान हो गई। आज राजा जी के कोरवे में जवान हो गई। विक्की सिंह जी श्रीपुर से आज तनी हमरे उरा के हेने लेके चल तनी विक्की भैया आज अंजलि हेने आजा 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 बांसर साहब आग्रह है इतने करो आज कि जे भी मंच पर आवत उ सब है हमर सम्मानीय बा, सही बात लेकिन जे पैसा देवे आवता उ पैसा दे के अपन जगह के पकड़ लेवे के बा। रौरा सब केहू के ठेलो मत प्रेम से हाथ जोड़ के कही दे ये हमारा आग्रह बा। हां हां ऐसे कि जे आवता उ संगीत प्रेमी बा माने वाला बा आ जे देवे आवता उहो सबसे आग्रह बा कि दीही सब है आ बैठी सब है। जगह धर हाँ कि आज राजा जी और का कहतरी मुर्गी मरबू का तनी भाव और का राजा जी के उठावा में हे मनु बाबा ए बाबा हाँ देरी ना तेरी ना खुशबू तैयार रही हो खाना हो इन करो ज्योति ज्योति जौनी सोनी सोनी हम खाली चेहरा चिन्ही रहा सही बात ना उतना याद ना रहे। आज राजा जी का ओठ जब साथी भुक भुक परी हमारा दिलवा